पैसा तो सब केहू कमा लेला, बाकी जे रिश्ता कमा लेवे उहे असली धनवान होला। बाबूजी के गुजरला के बाद घर में बंटवारा के लकीर खिंचा गई। छोटका भाई अजीत के शहर के हवा लग गई रहे। वो हर चीज सामान आधा आधा हिस्सा मांगत रहले। दुआर के पुरान आम के गाछ देख के अजीत कहले, भैया ए गाछ में भी बंटवारा हुई। बड़का भाई मोहन के आंख भर आइल। वो कहलन, बेटा नियन पालल ई गाछ के कैसे काटब अजीत, एकरा के मत काटब। अजीत खिसिया के कहले, तो हमरा के आधा फल चाही आ ना तो लकड़ी के पैसा। मोहन एगो लंबा सांस लिहलन आ कहलन, ठीक बा, तू फल ले लीह, लकड़ी भी ले लीह, हमरा हिस्सा में बस एकर जड़ छोड़ द। अजीत हंस के कहलन, जड़ लेके का करब भैया? मोहन बड़ी प्यार से कहलन, हम एकरा जड़ के सींचत रहब ताकि तू शहर से आके एकर मीठ फल खात रह। भाई के रिश्ता भी तो यह गाछ जैसन होला, जेकर जड़ बड़ भाई सींचेला ताकि छोट भाई के भविष्य फलदार होखे। मोहन के ई बात सुन के अजीत के आंख खुल गई। वो बंटवारा के कागज फाड़ के फेंक दिहलन आ भैया के गले लाग गईलन। बंटवारा से घर अलग हो सकेला, लेकिन मन कैसे अलग होई?